श्री रघुवर तीर्थ स्तुति रघुनाथ कराब्जोत्थं मूल राम पदार्चकं रघुवर्यमहं वन्दे देवार्चा भाग्य सिद्धये पेन्गुंडा नामके ग्रामे हनुमत्स्थापकं मुनिं रघुवर्यमहं वन्दे प्राणार्चा भाग्य सिद्धये भीमा नदी ददौ मार्गं यस्मै रामायुतायतं रघुवर्यमहं वन्दे भवोत्तारणसिद्धये रघोत्तमगुरुस्तार स्योपदेशविधायकं रघुवर्यमहं वन्दे सन्मन्त्रजपसिद्धये सच्चास्त्रं पाठयन्तं श्रीरघुत्तममुनिं प्रति रघुवर्यमहं वन्दे सच्चास्त्रज्ञानसिद्धये मन्त्राक्षतप्रदानेन सत्पुत्रप्रापकं गुरुं रघुवर्यमहं वन्दे सत्पुत्रप्राप्तिसिद्धये रघोत्तममुनिस्वप्न उपदेशप्रदायकं रघुवर्यमहं वन्दे यश्रुतज्ञानसिद्धये रघोत्तममुनिद्वारा मठवैभववर्धकं रघुवर्यमहं वन्दे सद्वैभवसुसिद्धये गजगौवरगं तुङ्गभद्रातीरनिवासिनं रघुवर्यमहं वन्दे नदीस्नानसुसिद्धये पद्मानभकवीन्द्रादि पूर्वे संस्थितमादरात् रघुवर्यमहं वन्दे गुरुवानुग्रहसिद्धये सत्यात्मरचितं पद्यदशकं यः पठेत् सुधीः तस्मै ताः सिद्धयः सर्वास्तगानाथ संचयः इति श्री सत्यात्मतीर्थ विरचितं श्री रघुवर्य तीर्थ स्तुतिः।